इंद्राय अंबिके मालिके नमामि स्वाहा पुष्टिनं सुभद्रवासने भगवती सर्वदाय आज्ञं सिद्धे स्वाहा आज्ञं सिद्धे येता हागवत्याजोत्र भगवतीमंगलवताय यो होते यातवेन उदानो लवाय स्वाहाय जगन्नाथाय ओम आदि स्वाहा ओम कान्नात्वा गणपति हवामहे प्रियानात्वा प्रियपति हवामहे ओम श्रीनात्वा श्रीपति हवामहे वस्वं दृष्टि वृत्ति गमांतृत्यात्मदेवताः कुलदेवताः गणपति पुरुषर रुद्रांकसवं समिदक्षं ब्रह्मण्यं स्वाहा इदं पुरुणादर्वी परावत सुवर्णाभरणाभजनमः स्वाहा इदं पुरुणाये ओम नमो गणेश गिरिजानंदन प्रभा भगवती धीमतो भगवान हस्ते ओम